अब जांगर मोर टूटत हे, भूख के मारे मोर पेट ह पोट-पोट करत हे। एक कनी थिरिया लेथंव, ओकर बाद फिर काम करहूं। मैं तो बोले बोल दे हंव कि मैं ते मोला खेत भेज करके, अउ कभू मैं तो जनम बाढ़े खेत नइ आए हंव, पता नहीं मोर खेत के रस्ता कोन डहर होही। चल नहीं लगे, एक खेत के सामने में जे भैया दिखत हे, ओ भैया ले पूछ लेथंव, ओकर बाद जाहूं। ए गा। कोन हस तैं? ते कहीं भी हरस का गा? हाँ, मैं काम करथंव यहाँ। काम करत हस? हाँ, मालगुजार घर के काम करथंव। ते कोन हस? मालगुजार घर के? हाँ। अरे, ठीक जगह में आए। हाँ गा, मैं मालगुजार के बेटी हरंव। मालगुजार के बेटी हस? हाँ, मालगुजार के बेटी हरंव। तो का, कैसे आए हस? ए तोर बासी लाने हंव। बासी? हाँ, बासी लाए हंव। हाँ, तुमन बड़े घर के आदमी मन हो। अभी 2 बजे के टाइम में तेहर बासी लान दे हस, तो मैं नहाए ला जाऊं, धन बासी ला खाऊं? मैं जानत रहेंव गा, ते मोला वइसने बोलबे कहिके। देख भाई, मैं तोला बतात हंव। सब दिन तो माँ आत रहिस हे, माँ अउ बाबूजी खेत ला देखे, मैं कभी नहीं देखे हंव। अच्छा। अउ माँ आज आत रहिस बासी अमराए, तो मैं माँ ला बोलेंव, "नहीं माँ, मैं आज जाहूँ, ते आन दिन चल देबे," कहिके। तो मैं खेत ला नहीं देखत रहेंव, एकरे मोला टाइम होगे गा। अच्छा ठीक है, रख दे, रख दे। ये ना गा। रख दे ना। रखूं? हाँ, रख दे। रुक गा, पानी लाना था। पानी? पानी। अब आधा घंटा होगे, आन दिहूं कहिसे बइठेच नहीं हो, नहीं आन दिही त कोनो भाग गे, दे, पानी दे। फंस के मर गे। ये तो गिस हे, जाके देखथंव। नहीं आन दिही त मैं बइठेच नहीं हों एकरा। ए ले गा। रख दे, रख दे। ओहो, अभी नहीं खाइस हे काय रे? हैं? अब भूख लगत हे, खाना तो पड़ही, भले पाछे नहा लूं। आ, एक झन बचा देबे नहीं कहत हे। एदी मैं नमक करे हंव गा, नमक ला खाली मिला लेबे ना। एदी नमक करे, नमक ला मिला लेबे। हाँ, वो मोर आँखी दिखत हे। देख, ते अनजान लड़की हस, मैं अनजान लड़का हूँ। अइसे ते हर बासी ल दे रबे, अउ मोर से बात करत रबे, तो मैं तोर बात के हुंकारू ल दूँ, धन बासी ल खाहूँ? मोला लड़की मन के सामने में शरम आथे खाए बर, एक कनी दूरिया में रबे जा, ओकर बाद। नहीं कहा, तो ना बताना का? अरे, ते खाए बर देस कि मोर नाम पूछे बर देस? एक कनी दूरिया में रबे जा, मोला लड़की ले गा, तोला अतेक शरम लागथे, तो ते खा जा। मोला लड़की मन के सामने में खाए बर ना शरम आथे। हाँ, ले खा ले गा। अरे, एला देखत हंव, ते कमिहा अइसे नहीं लागत हे, मोला अइसे लागत हे कि ये बड़े घर के लड़का हरे करके। दिखे म अतके हैंडसम दिखत हे। देख ना, ओकर कर जात हंव, तो मोर बात ला समझबेच नहीं करत हे। देख तो, आज तक तो मैं अकेली रहे हंव, आज नहीं तो कल मोर तो हमसफर मिलना रहिस हे। अउ आज ये मिल गे हे, क्यों ना एला मैं मोर हमसफर बना लेथंव। मोर जिंदगी बर तो कोई तो लड़का चाहिए ना, तेकर ले ए लड़का ला मोर जाल में फंसा लेथंव। ये कैसे टूरी हे रे? बासी ला आन दिस हे, खाती अउ सब ला खा देथे। नून कम थोड़ा होही गा। तोला एक बार मना करे, मानेस नहीं तो। मोला लड़की मन के सामने में खाए बर ना, मोला अच्छा नहीं लगे। ए दई, ते खा ले गा। मोला खान देबे नहीं हो। हाँ ले, खा ले, खा ले, खा ले। छी, कैसे नहीं समझत हे? अतिक बड़े होगे, कभू तोला प्यार होय होही? के बार जात हंव, एक घाव नहीं, दू घाव चल देंव, हैं? अतके सुंदर मैं मया से गोठियात हंव, तो मोला कम से कम प्यार से बात करतिस, नहीं, हे, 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 करत ही मैं। लेकिन नहीं, देखबे, महूं मालगुजार के बेटी हरंव, कसनो करके एला ना मोर बस में तो करहूंच मैं हंव। हे, बस में करबे तो टिकट कटाए बर लागही, बिना टिकट के बस नहीं मिले। कैसे? ये दे तो आमा चटनी हे गा, ये दे, दे, दे। हाँ, बता दे, आँखी फूट गे हे। ये कैसे मोला खान देबे नहीं। खाए बर देबे नहीं मोला। आमा चटनी नहीं दिखत हे कि आमा चटनी बताय हंव गा। मैं देख लूँ। जाओ उधर जल्दी बैठो। यार, कैसे बासी ला आन दिस हे, खाती तो मढ़ा देती, ओती पान मुखारी टोरे बर चल देती, ओती के आदे खा डारती, वहाँ खाए बर दे दिस हे। आमा चटनी हे, खा ले, पैसा दे। आ रे टूरी रे। कैसे करंव कहत हंव, प्यार के मतलब ले तो समझ ही नहीं आथे। कोन जनी कति नक्षत्र में जनमे होही, अइसे लड़का तो मैं कभी नहीं देखे हंव। लेकिन नहीं, देख लेबे, महूं रहिथंव बड़े घर में ऐशो आराम में पलने वाली, मोरो दिमाग हे, कसनो करके ना मोर गेर में करके रहूं एला। गेर में करबे तो क्लच दबाए बर लागही, बिना क्लच दबाए गेर नहीं लगे। सब्जी बिना मिठात नहीं होही ना गा? अउ तोर गाँव के नाम कोन गाँव हे गा? त कोन गाँव ले आए हस? मैं? हाँ। हाँ, एक बार बोलथंव तो तोर समझ में नइ आय का? मोला खान दे ले, भूख के मारे मोर पेट पोट पोट करत हे। तोर गाँव के नाम बता ना गा। अरे, कइसे लड़की कथस? जाने पहचान मोला कइसे छूतत हे? हे भगवान, ते गा। हाँ, छच खाच खाच करत हे। मैं का करंव कहत हंव? तीन बार होगे, चार बार होगे, ये समझ भी नइ करत हे। अइसे का जादू करंव त समझही कहत हंव। अइसे लगथे जिंदगी में कभू लड़की च नइ देखे के, लेकिन नहीं, एक बार नहीं तो दो बार नहीं तो तीन बार नहीं, चार बार नहीं, पांचों बार में तो मैं मना के रहूं। देखबे, ए दरी नो, कसनो करके मोर कब्जा में करहूं। ए, कब्जा में करबे तो पटवारी लाही। एक बार बिन पटवारी के कब्जा नइ मिले। आ ये पसिया ल भी उठा के पी दिस ने दादा। सब मिठाई इसने का? मिठाई, इधर। कइसे करत हस गा? अउ नइ खांव नो। अउ नइ खाच? ये खा ले ना गा। नइ खा। त कइसे करबे? एला धो दूहूं। धोबे? ये, त कइसे धोबे कती मैं धोहूं? मोर जूठा ल कइसे धोबे हो? या, नहीं गा, ते हमर घर म कमिहा लगे हस, तो हमर घर के मइनसे हस, अउ मोर कर्तव्य बनथे कि मैं तोर जूठा ल धोहूं। तैं मालगुजार के बेटी हस, अउ मैं तोर नौकर हंव। ओहो। तो मोर जूठा ल कइसे धोबे? छोड़। देख गा, बाद में मैं मालगुजार के लड़की, लेकिन अभी तो मैं तोर बर आय हंव। नहीं, ये मैं धोहूं। एमन कइसे, एमन कइसे करत हरे? मितान बदत हे का रे? सात घा लहुटाव, सात घा। दे ना गा ते, हाँ। हाले उठा, हाथ धो। ओहो, सब ला खा दिस रे। ए गा। मैं तो बैठ के गिरा है। जा, मैं मुही ला बांधे बर जात हंव। ते कहाँ जाबे गा? ते कहाँ जाबे? काय करूँ? नहीं गा, मैं तोला कहत हंव गा, कोई भी आदमी खाथे तो खाए के बाद थोड़ा सा आराम कर लेथे, आराम करे के बाद काम करे में जाथे। देख, जब तोर बाबूजी से मुलाकात होइस, अउ तोर घर में कमैया लगे ना, तो बात होइस हे, मोर खाना पीना अउ काम करना। त खा जा रे, पर्ची के नाल धर, अउ जा रेंग, अब मैं मुही ला बांधन दे। बाबूजी संग मोला मत जोड़े कर, हाँ गा, तोला एक ठे बात पूछंव? का बात पूछबे? धीरे से बात करना गा, मोला डर लागथे गा। मोला अच्छा नहीं लगे, मोला लड़की मन से बात करे बर अच्छा नहीं लगे। नहीं, एक बात पूछंव, हाँ गा, मैं यात्री हूँ तो मैं गाना सुने हंव, तैं गाए हस का गा? मैं कहाँ गाए हंव? मोला गाना आए नहीं। मैं कहाँ गाए हंव? नहीं गा, मैं दूनों मोर कान में सुने हंव गा, तैं गाए हस। अरे भाई, मैं गाए नहीं हंव, मैं गाए नहीं हंव। वो कहाँ गाय? वो तो बछवा हे। तैं काबर झूठ बोलत हस गा? दू खेत के मैं पीछे रहे हंव, तभे मैं सुने हंव कि तैं गाना गात रहिस। कइसे लड़की हस? मोला गाना वाना नहीं आय, मैं नहीं गाय के, मैं गाय नहीं हंव। ते गा, मैं मालगुजार के बड़े घर के लड़की हरंव, अब बड़े घर के तैं लड़की जाने नहीं होबे। अगर तैं मोला गाना गा के नहीं सुनाबे ना, ते जगह मैं जाबे नहीं करंव। का? ये जगह मैं जाबे नहीं करंव। कइसे जिद्दी लड़की कथंव? अतका गाना सुनने वाले तो टीवी ला चालू करके नहीं बैठे रहते। बासी ला आन दिसे, गाना, गाना गा। गाना नहीं गाबे? गाना नहीं गाबे तो मैं जांव नहीं कथे। जाबे नहीं करंव। नहीं जास? नहीं जांव। ठीक हे, एक ठो गाना गा, छोटे से गाना सुनाहूं, ओकर बाद जाबे ना? अब वइसने बात, हव ले। पक्का सुना, जाबे ना? हाँ ले सुना। ले सुन। गोंदली। दीवाने तेरे नाम के खड़े हैं दिल थाम के। दीवाने तेरे नाम के खड़े हैं दिल थाम के, कि हम तेरे प्यार में, कि हम तेरे प्यार में रहे न कुछ काम के, खड़े हैं दिल थाम के। दीवाने तेरे नाम के खड़े हैं दिल थाम के। खनकती है पास ही बाहों में तेरी चूड़ियाँ, खनकती है पास ही बाहों में तेरी चूड़ियाँ, थोड़ी सी है दूरियाँ, थोड़ी सी मजबूरियाँ, थोड़ी सी है दूरियाँ, थोड़ी सी मजबूरियाँ। पिया के लग जा गले, पिया के लग जा गले, जी ले सुबह शाम के, खड़े हैं दिल थाम के। दीवाने तेरे नाम के, खड़े हैं दिल थाम के। हाँ सुंदर हे। अब जा, मैं मुही ला बांधे बर जात। ते फेर कमाए जात हस गा? कैसे छूथस? काबर छूथस बोलते हैं? थोड़ा ते, के मिनट होइस हे? घड़ी पकड़े हस कि नहीं पकड़े हस? नहीं है मोर कर। लेकिन मैं पकड़े हूँ, देख। अभी आधा घंटा भी नहीं रेस्ट करे हस, अउ फिर जात हस कमाए तिहार। मैं बोले ना, मोर खाना पीना और काम करना। हाँ, वो तो मैं बासी ल खा डारे हूँ, तोर बटकी गिना ल धर के रही नहीं वो। तोर से मोला एक बात पूछना हे गा। अउ का बात पूछबे? मैं हा। कैसे मोर रास्ता रोकथस ते हा? नहीं रोकंव गा। मैं हा तोर गाना सुने हूँ, तो मोला ऐसे लागिस हे कि ते दिल में तोर चोट खाए हस का गा? कैसे लगिस? ते दिल में तोर चोट खाए हस का, कहत हूँ। हाँ, मोर दिल में मैं चोट खा, धोखा खा, मर जाऊँ, सर जाऊँ, तोला का मतलब है वो? नहीं गा, ते कहीं धोखा खा के हस, एक बार ऐसे गाना गा। हाँ, मैं धोखा खा जाऊँ, मर जाऊँ, सर जाऊँ, तोला का मतलब है? तोर घर के कमैया मैं, बासी खा डरे, बटकी गिना ल धर और रेंग। अगर धोखा खाए होबे, त मोला बता दे ना गा, तोर दिल के बोझ हल्का हो जाही। का? अगर धोखा खाए होबे, त मोला बता दे, तोर दिल के बोझ हल्का हो जाही। तैं लड़की के जात हस, मैं लड़का के जात हूँ। अब मोर दिल के बात ला तोला बता के, अउ तैं सुन के काय करबे? अगर लड़का होते ना, तो तोर से मैं शेयर करते। ओहो बाबा, लड़की अउ लड़का में का फर्क रथे? लड़की अउ लड़का वही चीज। अगर तैं मोला बताबे, देख, मैं तोर की, तैं हमर घर के इंसान हस ना, होथस कि नहीं? हाँ। सदस्य हस ना? हाँ। मैं भी मोर घर के सदस्य हूँ। अगर तैं मोला बताबे, तो तोर दिल के बात हल्का हो जाएगा। अगर कोई भी घर के सदस्य अपन दिल के बात जाहिर करबे, तो हल्का हो जाथे। अच्छा। हाँ। अगर नहीं बताऊँ तो? नहीं बताओ, तैं मोर आदत जानत हस, मैं जगह जाबे नहीं करंव। हे भगवान। ओए, कोन पुकारत हो रे? 100 मांग, 100 दो बेटा। कोन रे? कैसे लड़की कथों? घेरी बेरी मोला पूछत हे। अगर ऐसे एक साथ में बात करत रहूं अउ कभी मोर बाबूजी आ जाही, तो मोला खराब समझही। अच्छा, मोर दिल के बात ल तोला बताहूं। हाँ, बता। तब जाबे ना? हाँ, जाहूं। पक्का? हाँ, चल दो बाबा, बता तो पहले। मैं एक गरीब लड़का हूँ, ये दुनिया में मोर कोई नहीं है, और बहुत बड़े अमीर घर के लड़की से मोर प्यार हो गे रिहिसे, मोहब्बत हो गे रिहिसे। ओला मैं दिल अउ जान से चाहूँ, अतका मया करों मैं, झन पूछ। हमर प्यार ह बढ़ते गिस अउ दोनों झन एक दूजे के बिना रह नहीं पात रहे। तो लड़की ला बोले मैं कि मैं तोर से शादी करहूँ, ऐसे छुप छुप के कतका दिन तक मिलबो? तो लड़की हाँ बोलिस, लेकिन मैं गरीब आदमी, मोर करा पैसा नहीं रहिसे। तो लड़की ला बोले मैं कि मैं 2-3 महीना के लिए चेन्नई जात हूँ, काम करके आहूँ, ओकर बाद ना मोर शादी ला धूमधाम से करहूँ। तो लड़की हाँ बोलिस। जब वापस आए ना मैं काम से, तो लड़की के शादी हो गे रिहिसे। ओतका दिन ले ना मोला लड़की मन के ऊपर से मोर विश्वास टूट गिस अउ लड़की मन से मैं नफरत करथों। अरे बाबा, हर लड़की के कुछ मजबूरी होथे, ओकरे वजह से करिस होही। लड़की के जात ही बेवफा जात हे। नहीं गा, तैं गलत हे। काबर? वो चीज मोर दिल में गुजरे हे, मोर से गुजरे हे। बस सुन ले ना, अब जा। तैं फिर काम करत हस गा? ओहो, बेटी हो तो ऐसा, कमाए बर तुरंत कहते, "हंसी ले कमाबे, हंसी ले कमाबे।" ये तो चोर ले चाबे बर सिखो तो कर दादा कमाही एला। तैं देख गा, तैं सुन ले, मोला ज्यादा घुमा फिरा से बात नहीं आए। देख गा, मोला तोर से प्यार हो गे हे गा। अरे पगली होथस का? अतका बड़े मालगुजार के बेटी, अउ मैं तोर कमैया, अउ तैं बोलथस कि मोर से प्यार हो गे हे? मैं बड़े घर अउ छोटे घर, ओमा कोई अंतर नहीं रखंव। बड़े घर में मोला कुछ नहीं मिले या छोटे घर में मोला कुछ नहीं मिले, बस मोला तोर से प्यार हो गे, बस मोला यही चाहिए। अरे पगली, थोड़े सोच, मोर से प्यार करके तैं का सुख ल पाबे हो? मैं काम करत फिरत हूँ अभी, मोर घर न घाट, अउ तैं मोर से प्यार करके का पाबे तैं ह? तैं मोला अगर झोपड़पट्टी में रखबे तो मैं रहे बर तैयार हूँ, अगर तैं नून चटनी में खाबे तो महूँ खाए बर तैयार हूँ। मैं स्वार्थी प्यार नहीं करों जी। एक बात सुन। हाँ। जतका मारना हे ना, मोर पीठ ल मार ले, लेकिन मोर पेट ला मत मार, काबर के तोर घर के रोजी रोटी में मैं मोर पेट पालत हूँ। तैं ऐसे मत बोल गा, मोला सच में तोर से प्यार हो गे अउ मैं तोला नहीं छोड़ सकूँ। मोर से प्यार, मोला छोड़ नहीं सकत। नहीं। तो कैसे विश्वास करूँ मैं हर कि तैं मोला प्यार करथस? कैसे विश्वास करबे? हाँ। मैं तोर किरिया खा के बोलत हूँ गा। हेलो, हेलो, हेलो। पत्ता तो हिलती नहीं मगर उसे हवा हिला देती है। पत्ता तो हिलती नहीं मगर उसे हवा हिला देती है। ये लड़का तो बिगड़ता नहीं मगर ये लड़की बिगाड़ देती है। अच्छा, तैं तो मोर कसम खाए हस। हाँ। ये बता, अगर तोर दाई बाबूजी ला पता चलही, तो ओमन का सोचही? मोला नौकरी से तो निकाल दिही। नहीं निकाले, जब तक मैं हूँ तब तक तोर कोई आँच नहीं आए। ठीक है फिर। विश्वास कर। तैं वादा कर, अगर जिंदगी भर तैं मोला साथ देबे, तो मैं भी तोर से प्यार करहूँ। सच में? मैं तोला वादा करत हूँ, जियत मरत ले तोर साथ कभू नहीं छोड़ंव। अच्छा, ठीक। बिन सजनी के साजन अच्छा नहीं लगता, ये फूल और ये गलियां अच्छा नहीं लगता। एक सजनी चाहिए दीदार के लिए। बिन साजन की दर्पण अच्छा नहीं लगता, ये बिंदिया चूड़ी कंगन अच्छा नहीं लगता। एक सजना चाहिए प्यार के लिए। साजन के सजनी अच्छा नहीं लगता। मैं ढूंढ रहा था तुझको फूलों में, कलियों में। मैं ढूंढ रहा था तुझको फूलों के गलियों में। मैं ढूंढ रहा था तुझको फूलों में, कलियों में। मैं ढूंढ रहा था तुझको सपनों की गलियों में। एक सजनी चाहिए दीदार के लिए। बिन साजन की दर्पण अच्छा नहीं लगता, ये बिंदिया चूड़ी कंगन अच्छा नहीं लगता। अच्छा, ये बता। का होगे? तोर नाम का हे? मोर नाम? हाँ। मोर नाम किरण हरे। किरण? हाँ, किरण हरे। मैं ओतका बेर तोला पूछेंव, ते तो मोला नहीं बताए, लेकिन अभी बता दे तोर नाम ला। मोर नाम? हाँ। संजय। संजय? हाँ। कतका सुंदर नाम हे। अच्छा, तोर नाम भी तो बहुत सुंदर हे। हाँ, हाँ। किरण। का होगे? देख, दूध में जले हुए आदमी ना छाछ ला भी फूंक के पीथे। एक बार मोर दिल टूट गे हे, दोबारा मोर दिल ला तोड़े के कोशिश मत करबे। नहीं जी, ये किरण ऐसे ऐसे लड़की नो हे। बस हो। तोर साथ ला हरदम निभाहूँ, कभू तोर दिल ला नहीं तोड़ंव। ठीक है। प्यार कभी कम नहीं करना, कोई सितम कर लेना। प्यार कभी कम नहीं करना, कोई सितम कर लेना। मर जाएंगे आशिक वरना, इतना करम कर लेना। प्यार कभी कम नहीं करना, कोई सितम कर लेना। प्यार कभी कम नहीं करना, कोई सितम कर लेना। अमृतमा, अमृतमा, हमको जुदा बस करना चाहे, सर को कलम कर लेना, प्यार कभी कम नहीं करना, कोई सितम कर लेना, प्यार कभी कम नहीं करना, कोई सितम कर लेना। किरण, का होगे? अब्बड़ टाइम होगे। देख, 4 बज गे। अब तोला भी तो घर जाना हे ना? हाँ, जाना हे। मैं थोड़े से काम करहूँ, ओकर बाद मैं भी घर जाहूँ। काम करबे? हाँ। ते काम करबे अभी? हाँ। देख गा, आज तोर बुता काम सब बंद। मतलब? पूरा बंद। ये काम कोन करही? ये काम? हाँ। ये काम कोई और कमिहा कर लिही, ते मोर संग स्कूल जाबे। स्कूल? हाँ, स्कूल जाबे। ते पढ़त हस? हाँ, मैं पढ़त हँव। कतका पढ़त हस? मैट्रिक। हाँ, तभे तो ट्रिक मारत हे। मैट्रिक पढ़त हस? आज से ये काम बुता बंद, तोर ददा कमाही एला। देख, साइकिल में जा नहीं सकत हस? साइकिल में जा सकत हँव, लेकिन गिर जात हँव। ठीक हे, ते जा अब, मोर भी टाइम होगे, घर आहूँ मैं। हाँ, चल ठीक हे। चल, ठीक। ले। ले जात हँव ना? बाय। बाय। लान दे। लाने वो। हाँ, दे लान। बासी आन दूँ के रे तो। बासी? ए, नी आने के? बासी तो खतम होगे गा। ए, अतकी बेरा ले मैं इहाँ बइठे हँव। ते रुके छस गा? हैं? ते रुके छस? हाँ। हाँ गा, ओला बोले हँव गा बासी ल बचा दे करके, अब्बड़ भुखाय रिहिस गा, सबो बासी ल खा दे रिहिस। खा दिस? हाँ, सबो बासी ल खा दिस। त ते का करत रहे अतकी बेरा ले? वाह, मुखारी नइ करिस तो मैं मुखारी टोरत रहे हँव। मुखारी टोरत रहे? हाँ। हाँ, टोरिहो वो, तुम्हर उमर हे। कइसे गोठियात हस गा? नहीं, मुखारी टोरे के कहात हँव। चल गा, ते मोला मछरी दे। हाँ। तोर बासी के चक्कर में मछरी फंसे हे। अइसने आदमी ला धोखा दे नी वो। घर में आके आगे का मछरी ला? हाँ, मैं घर गे हँव। बासी नांदी के देखत बइठे हँव इहाँ। अउ तोर चक्कर में मछरी भी नहीं फंसे। मोर दाई का कही अब? का कही? ए दाई, रोवत हस का गा? हैं? रोवत हस? हाँ, बासी खाए हन त नी रोबे। चल गा, मैं जात हँव। आन तोर बर ला दूँ, ठीक हे ना? हाँ। हाँ। हेलो, हेलो। पानी के गिरने से जमीन हुआ खोदरो, पानी के गिरने से जमीन हुआ खोदरो। वो लड़का को ये लड़की मिल गई, अब मेरे को बासी तक नहीं मिला, मैं हो गया थोथरो। मालगुजार, अब तेरी बेटी मेरे मुट्ठी में है। मैं उसे जैसे नचाऊंगा, वो साली वैसे नाचेगी। अब देखना मालगुजार, किसी के इज्जत के ऊपर खेलना कितना मजा आता है। अब दाई ला का कहूँ, मछरी नहीं फंसी। ये दादा। ये भाई, का होगे? काबर रोवत हस रे? भाई, कोन मारिस का रे? दाई। आई? ये भाई, काबर रोवत हस? दाई। काबर रोवत हस गा? गरी ल खेले रहे दाई। गरी ल खेले रहे? खेले रहे। हाँ? हाँ, रोज के मच्छी फंसे रही दाई। अइसने झिकत रहे। पट के रस्सी टूट गे। गरी ह मछरी लेके भाग गे। गरी ह मछरी ला लेके भाग गे? हाँ। अरे मछरी ह गरी लेके भागिस होही गा। हाँ, उसने। त काबर रोवत हस? तोला गारी दिही कहिके। गारी दिही कहिके रोवत हस? हाँ। ये दादा, त इसने रोबे त मोर जी ह नहीं माने। चुप ना रे। नहीं गारी दे। नहीं गारी ना होगा, काबर गारी दूँ? चुप पर जा। हाँ, चुप हो जा। हाँ। रोवत हे का? इंदल? आय? हमर तकदीर में नइ रिहिस बेटा, ओहा। नइ रिहिस दई। है नहीं? हाँ, नइ रिहिस। अतका माड़ी बेर पानी ल कूद दे रहेंव, ओला पाबे? नहीं बेटे। नहीं बेटा। इंदल? आय? मैं तोला एक ठे बात ला बताहूँ कथों बेटा। काला? काला दाई? आई? काला बताहूँ के? तोर बचपन ले बिहाव कर डारे हन रे। आय? तोर बचपन ले बिहाव कर डारे हन। बचपन ले बिहाव हो गिसे? हाँ। सिरतो दाई? हाँ, थारी। ए बाबा। मोर बिहाव हो गे? हाँ। ओला मैं सोचत रहें दाई, मोर ददा खतम हो गे, मोर दाई हर कहाँ जाही रे, कहाँ ही रे, मोर बिहाव होही के नहीं होही के। तोर बिहाव ला थारी में कर डारे हन गा। का में करे हस? थारी में। ए, तोला दुनिया में लड़की नहीं मिलिस, थारी संग बिहाव करबे? चुप। थारी संग नहीं गा। हैं? थारी में बैठार के अइसे भांवर गिंजा रहे हन। मैं ओतके छोटे रहें। हाँ। थारी में बैठार के थारी तुमन धर के गिंज रहे हो। हाँ। त बेटा, हैं? अब जवान हो गले। हाँ। आई? हाँ। त बहुरिया ला गौना लाने बर जाए लागही। गौना लानबो? हाँ। हाँ, चल। अउ कहीं खाए के चल करत हे। हाँ, तो कैसे नहीं, अउ नहीं? अरे, गौना लाने जाबे त पैसा कौड़ी चाही, तोर ससुर बर लुगरा लागही, तोर हाँ, ससुर बर लुगरा, सास बर धोती। आई? लागही दाई। कैसे आने कहीं पारे कहा था? हाँ। नहीं रे, तो पैसा कौड़ी चाहिए ओकर बर। तो पैसा? हाँ। पैसा तो नहीं है। पैसा नहीं है, ते तो कोनो काकरो घर कमाए ला घलो नहीं जास। तो कैसे जबरान जाके काकरो भीतरे धसका के बनी तब कहूँ? कोनो तो बोलाए नहीं, सब कोलिहा कथे। त कोई दहा दू चार महीना बूता करे ल जाते। दू चार महीना? हाँ। बूता करे बर? हाँ। तहाँ? पैसा होही तहन ना गौना करा के नानबो बेटा। पैसा होही तहाँ? हाँ। गौना करा के नानबो? हाँ। अब पैसा नहीं होले? पैसा नहीं होही त कहाँ जाही गा? कभूच नहीं आए? नहीं आए। काबर अतके दोष के गरीब होके जन्म लेन दाई। चल नहा धो लेबे तहन जाबे, चल। हैं? चल नहा धो के खा पी के जाबे। नहा धो के? हाँ, चल। अइसने जहाँ तक ऐसे कहाँ रही? हाँ, करी, चल।